अस्सलाम वालेकुम, मैं हूं आपका एस्ट्रोलॉजर सलीम समी। आज फिर हम किसी नए टॉपिक के ऊपर बात करेंगे, बल्कि आज उसी टॉपिक पे बात करेंगे जो इस वक्त दुनिया में सबसे हॉट टॉपिक है, यानी कि तीसरी आलमी जंग और कश्मीर का मसला। आज इसके टॉपिक पर हम कोई नई चीज़ आपसे शेयर करने की कोशिश करेंगे, जो हमने रिसर्च की है। आज आपके साथ भी उसको शेयर करते हैं, लेकिन आगे बात शुरू करने से पहले अगर अभी तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ उसे सब्सक्राइब कर लीजिएगा और बेल के बटन को ज़रूर दबाइएगा। अब जो मौजूदा स्टार कंडीशन बहुत ही इंपॉर्टेंट होती जा रही है और बहुत ज़्यादा उसकी अहमियत जो है, हर एस्ट्रोलॉजर बहुत ज़्यादा उस पर फोकस है। मुख्तलिफ चैनल्स पे आप मुख्तलिफ लोगों की वीडियोस देख रहे हैं और वो इन्हीं स्टार्स कंडीशंस के ऊपर बात हो रही है। कुछ लोग तो कह रहे हैं कि तीसरी आलमी जंग लगने जा रही है। क्या तीसरी आलमी जंग लगने जा रही है अक्टूबर और नवंबर में, या तीसरी आलमी जंग के लिए अभी दो चीज़ें होना बाकी हैं? और वो दो चीज़ें क्या हैं? क्या तीसरी आलमी जंग के लिए, जो कि आगे स्टार कंडीशन बहुत टफ अक्टूबर तक है, जिसमें मैं आपको पहले ही बता चुका हूँ कि तमाम स्टार जो हैं वो एक जगह इकट्ठे हैं, यानी कि सैजिटेरियस में सैटर्न और केतु, राहु जो है बिल्कुल ऑपोजिट में है, और अब विर्गो में ये सारे स्टार, सिर्फ एक अकेला जुपिटर जो है वो बाहर है। अब फलक का पहला घर जो है बुर्ज हमल को कहा जाता है, यानी कि अगर हम इंसान की कुंडली बनाएं तो हम उसको बुर्ज हमल कहते हैं, जैसे हिंदी में उसे काल पुरुष की कुंडली कहा जाता है। अब बुर्ज हमल की अगर बात करें तो तीसरा घर बनता है जौजा, छठा घर बनता है विर्गो जहाँ ये सारे स्टार इकट्ठे हैं, और नौवां घर बनता है सैजिटेरियस। अब कालपुरुष की कुंडली में आठवां घर जो है मौत का घर भी कहा जाता है। आठवें से आठवां घर तीसरा घर बनता है, और छठा घर रोग, लड़ाई झगड़ा, लिटिगेशन, यानी कि तबाही और जंग, इनके ताल्लुक है। और नौवां घर मजहब से रिलेटेड है। क्या तीसरी आलमी जंग के लिए किसी अहम शख्सियत का मरना जरूरी है, और किसी एक मजहब को टारगेट करने के लिए ये जंग शुरू होगी? अभी क्या ये दोनों बातें पूरी हो गई हैं? अभी तक तो कोई ऐसी सूरत हाल नहीं बनी, ना ही अक्टूबर में और ना ही नवंबर में तीसरी आलमी जंग होने जा रही है, क्योंकि उसके लिए किसी ऐसी शख्सियत का मरना या किसी ऐसी शख्सियत का कत्ल होना जो कि तीसरी आलमी जंग की तरफ ले जाए और एक मजहब को टारगेट किया जाए। अगर हम पहली आलमी जंग की बात करें तो वहां पर एक शख्स की वजह से पहली जंग लगी थी, और दूसरी आलमी जंग एक मजहब को टारगेट किया गया था, यानी कि यहूदियों को। और आज वो कौन सी ऐसी शख्सियत हो सकती है जो तीसरी आलमी जंग की तरफ इशारा करे, क्योंकि खतरा तो बहुत से लीडर्स को है। अब कश्मीर में आर्टिकल लगाकर इंडिया का हिस्सा बनाया गया, और मोदी को इस ट्रैप में लाया तो नहीं गया, और डोनाल्ड ट्रंप जो कि उनके खिलाफ भी वहां पे अब उन्हीं के लोगों ने सवाल खड़ा करना शुरू कर दिए हैं। अब जो ये स्टार कंडीशन बनने जा रही है, क्योंकि आगे जितनी भी ये स्टार कंडीशन टफ से टफ होती जा रही है, बहुत से लोगों के लिए जान का खतरा लीडर्स के लिए, यानी कि उनके सरबराहों के लिए बनता जा रहा है। हमारे वज़ीर आज़म इमरान खान को भी जान का बहुत खतरा है। ईरान के सदर और सऊदी अरब और तुर्की के सदर को भी बहुत ज़्यादा खतरा है, और मलेशिया का भी। अब बैरूनी ताकतें क्या फिर कोई इस्लाम की तरफ, या हमारे जो भी सरबराह हैं इनको टारगेट करने की कोशिश करेंगे? इस वक्त दुनिया में सबसे ज़्यादा जो इस्लाम की बात कर रहे हैं और जो पीस की बात कर रहे हैं वो है इमरान खान साहब। क्या जो जंगें करवाती हैं ताकतें, उनको इमरान खान
ان کے لیے کہیں راستے کی رکاوٹ تو نہیں ہے. لیکن عمران خان کی ڈیتھ کی وجہ سے تیسری عالمی جنگ کے اشارے نہیں ملتے. اگر اللہ نہ کرے ایسا ہو، لیکن ان کی جان کو خطرہ تو ہے، اور خطرہ ہمیشہ اپنے اندر کے لوگوں سے ہی ہوتا ہے. جتنا بھی میں نے ملک کے سربراہوں کے نام لیا، انہیں اپنی سیکورٹی بہت زیادہ سخت کرنی پڑے گی، خاص طور پر خان صاحب، کیونکہ ہاتھ تو بیرونی ملک کا ہوگا لیکن قتل کرنے میں ہاتھ ہمیشہ اندر کے لوگوں کا ہی ہوتا ہے، جن کی آپ بیرون ملک کے ساتھ وابستگی ہوتی ہے، تعلقات ہوتے ہیں، اور ان کی دکانداری بند ہوتی ہے، جن کی روٹی روزی ہی ملک کو تباہ کرنے کے لیے ہوتی ہے. خان صاحب کی جان کو بھی خطرہ ہے اور باقی لیڈروں کو بھی جان کو خطرہ ہے. اب تیسری عالمی جنگ کے لیے وہ کون سی ایسی شخصیت ہو سکتی ہے جس کو ٹارگٹ کر کے ایک مذہب اور ایک عالمی جنگ کو چھیڑا جا سکتا ہے؟ کیا وہ مودی ہو سکتے ہیں؟ کیا مودی کو یوز کیا گیا ہے؟ کیا مودی انٹرنیشنل پریشر میں، جو کہ آج خان صاحب خطاب بھی کریں گے، کیا عوام یا انٹرنیشنل پریشر کی وجہ سے مودی کشمیر سے کرفیو اٹھا لیں، یا وہاں پہ تھوڑی سی نرمی لے کر آئیں، اور کیا آر ایس ایس اور بیرون ملک کی طاقتیں مودی کو وجہ بنا کر کہ کسی ایک مذہب نے ٹارگٹ کیا ہے، مودی کہیں قربانی کا بکرا تو نہیں بن جائیں گے؟ یا ڈونلڈ ٹرمپ، یہ دو ایسی شخصیت ہیں، کیا ان کی وجہ سے عالمی جنگ چھڑی جا سکتی ہے؟ کیونکہ مسلمان کسی ملک کے سربراہ اگر مرتے ہیں تو دنیا کو کوئی پرواہ نہیں، وہ تو ان کے کہنے کے دشمن کم ہوں گے، وہ تو زیادہ خوش ہوں گے. اب وہ کون سی ایسی شخصیت ہو سکتی ہے جو تیسری عالمی جنگ اور ایک مذہب کو ٹارگٹ کیا جائے گا؟ مذہب سب کے سامنے ہے کہ اسلام ہی کو سب سے زیادہ ٹارگٹ کیا جا رہا ہے. اب وہ شخصیت کون سی ہو سکتی ہے جس کے اوپر عالمی جنگ بھی ہو سکتی ہے؟ ابھی شخصیت کو ڈھونڈنا پڑے گا کہ وہ شخصیت مودی ہو سکتے ہیں، یا ٹرمپ، یا تیسرا کوئی اور طاقت ہوگی. کیونکہ اسٹار کنڈیشن بہت زیادہ ڈسٹرب تو ہے، لیکن اتنی ابھی نہیں ہے کہ عالمی جنگ کی طرف حالات چلے جائیں. اس کے لیے کسی شخصیت کا قتل ہونا اور کسی مذہب کا ٹارگٹ ہونا بہت ضروری ہے. کیونکہ اگر ماضی کو دیکھیں تو ماضی تو یہی بتاتا ہے، پہلی عالمی جنگ کسی ایک شخص کے لیے ہوئی تھی، اور دوسری عالمی جنگ مذہب کو ٹارگٹ کرنے کے لیے تھا. مقصد جو اسلحہ بناتے ہیں وہی، جو بزنس کرتے ہیں. خان صاحب آج لوگوں کو جھنجھوڑیں گے دو عالمی طاقتوں کو کہ پیسہ بڑا ہے یا انسانیت. یورپ جو بہت بڑے گانے گاتا ہے انسانیت کے، اسے انڈیا میں بہت بڑا بزنس نظر آتا ہے. وہ کون سی چھپی ہوئی طاقتیں ہیں جو انڈیا سے، کیونکہ انڈیا میں تو اتنی ہمت نہیں ہے کہ وہ جنگ کرے، اور وہ بھی عالمی جنگ کرے. ابھی انڈیا اس قابل نہیں ہوا. کیونکہ اگر انڈیا کی ماضی کی ہسٹری اٹھا کے دیکھیں تو انڈیا، میں نے آپ کو بتایا تھا کہ بہت بڑا تھا. کبھی انڈین سے پوچھا جائے کہ بھی تمہارے یہ جو ملک کے ٹوٹے ہوئے، کبھی برما، سری لنکا، جاپان، کوریا، ملیشیا، انڈونیشیا اور ایران، اور جو آج رشیا سے ٹوٹ کے دوسرے علاقے بنے ہیں، ترکمانستان، تاجکستان، یہ بھی انڈیا کے حصہ ہوا کرتے تھے. تو یہ کس نے توڑے؟ یہ تو آپ کی نفرت نے توڑے. کیونکہ ہندو کبھی ایک جگہ اکٹھے رہ کے طاقت نہیں بن سکے، یہ نفرتوں کے بیج بو کے چھوٹی چھوٹی جگہ پر حکومت کرتے رہے تھے. انہی کی نفرتوں کی وجہ سے، ہندوؤں کی نفرتوں کی وجہ سے یہ ملک ٹوٹے. اب وہ دنیا میں کون سی شخصیت ہو سکتی ہے؟ اور وہ مذہب تو اسلامی ہے جس کو ٹارگٹ کیا جائے گا. کیا یہ لوگ اپنے مقصد میں کامیاب ہوں گے؟ یہ اپنی چال چل رہے ہیں، لیکن رب اپنی چال چلے گا. کیونکہ سیٹرن کیپریکارن میں آ رہا، جوپیٹر بھی اپنے گھر میں آ رہا ہے. زیادہ سے اسٹار اپنے ہی گھروں میں آ رہے ہیں. جو بڑے اسٹارز ہیں جو زائچے میں امپیکٹ ڈالتے ہیں، وہ سیٹرن ہے، وہ جوپیٹر ہے، وہ راہو اور کیتو ہے. پلوٹو بھی بیٹھا ہوا ہے. اب کیا یہ جو دنیا کی طاقتیں ہیں وہ کوئی ایسی شخصیت کو ڈھونڈیں گے کہ جس کی وجہ سے دنیا میں جنگ لگ سکے اور ایک مذہب کو خاص طور پر ٹارگٹ کیا جا سکے؟ وہ شخصیت کون سی ہو سکتی ہے؟ اس کو بھی ہم
डिटेल से ढूंढने की कोशिश करेंगे वो कौन सी शख्सियत हो सकती है जिसके ज़रिए बहाने दुनिया की तीसरी आलमी जंग छेड़ी जा सके। क्या वो लोग अपनी इस प्लान में कामयाब हो सकेंगे? क्या मुसलमानों को भी कोई होश आएगा? खान साहब को भी बहुत ज़्यादा केयरफुल होकर रहना पड़ेगा कि आपके अपने ही लोग यानी मुल्क में ही आपके लिए बहुत से ज़्यादा मुश्किलात हैं। आपके मुल्क हुकूमत को भी यहाँ शदीद मुश्किलात आएंगी, लेकिन वक्त आपकी फिर भी फेवर कर रहा है। लेकिन आपको बहुत केयरफुल होकर रहना पड़ेगा, क्योंकि पाकिस्तान का अगर चार्ट देखें तो पाकिस्तान का चार्ट की हिस्ट्री यही बताती है कि जब भी आतिशी बुर्ज में आता है और 10 से 11 साल के बाद पाकिस्तान में कोई ना कोई वाक़या ज़रूर होता है। तो अभी तक ये बुर्ज सेक्रेटेरियस में ही है, यानी कि आतिशी बुर्ज में है। जब ये कैप्रिकॉर्न में भी चला जाएगा तो सन के नक्षत्र पे रहेगा, यानी कि सन एक आतिशी स्टार है। तो यानी कि जब तक 6 महीने वहाँ पे भी रहेगा कैप्रिकॉर्न में, तब भी ये हालात, क्योंकि जब खान लियाकत अली खान को गोली लगी थी तो सैटर्न जो है वो ल्यू से निकलकर विर्गो में आ चुका था, लेकिन नक्षत्र जो था वो सन का ही था। खान साहब के लिए भी बहुत ज़्यादा, और मोदी को क्या कुर्बानी का बकरा तो नहीं बना लिया जाएगा आरएसएस की तरफ से? दुनिया की वो ताकतें जो कि फिर मज़हब का खेल और दुनिया में आबादी कम करने के लिए और अपने पैसे बनाने के लिए वो शख्सियत को ढूंढेंगे और बनाएंगे और वजह ढूंढेंगी, और उसके लिए वजह ये स्टार कंडीशन और ये जो ग्रीन लगेगा दिसंबर में और जो ये 7 स्टार कंडीशंस हैं, ये बहुत बड़ी वजह है। क्योंकि मार्स का भी शायद 2020 में ना, लेकिन मार्च और सैटर्न का 8 महीने का स्क्वायर और ऑपोजिशन भी रहेगी। इन चीज़ों को भी गौर से देखेंगे वो शख्सियत आगे वो कौन है, किसको कुर्बानी से तीसरी आलमी जंग की तरफ इशारे मिलते हैं, वो शॉर्ट करेंगे वो कौन कौन हो सकते हैं। वो मोदी हो सकते हैं या ट्रंप या तीसरी और कोई शख्सियत भी हो सकती है। इसी सिलसिले को आगे जारी रखेंगे। मुझे दें इजाज़त, लेकिन जाने से पहले अगर अभी तक आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो उसे प्लीज़ सब्सक्राइब कर लीजिएगा और बेल के बटन को ज़रूर दबा लीजिएगा। आगे फिर इस टॉपिक को बढ़ाएं। अल्लाह हाफिज़।